हम हात मत नाकेस। पण हा भावच मजा। मजा। ठीक है गो, संत्यान बंद कर नाके जाऊ। तार उचेती खालडो काढच आव। हो काय? चोटीती तो येडी लगून लाव। हा भावच मजा। हा। आबाल तम सांभळे महाराज, बकम सांभळे भजन आबाल। हा बा, येडकच भजन। माटीतीच क लागो। हा। बाई छ। छ। ए भोगनी। तू नरी दी तोई मार कच को जीवण महाराज जगेम नाम छ। हा। तर मैं हमेशा मालम छ महाराज। हा। सेवा भायान आपण दिटे कोनी, कुंवारोच। हा। पण बाई गरज पडी काई। हा। तरी आज जगेम नाम छ। नाम छ। पण तम हम रामराव बापून दिटे महाराज। हा। रामराव बापू आपणेन दिटो, रामराव बापून आपण दिटे। दिटे। तरी आजवर जगेम नाम छ न बाईर गरज पडी काई। हा, हा। ए भोगनी। हा। तोन म दिटो काई। हा। पण तार पेट भरावच काई तारो। हा। हा, हा। हा। पाच रे ताणी तारो भराय कोनी पेट, सारे सामान। सारे सामान जर फेटाय दे। पाच रे ताणी तारो भराय कोनी पेट, सारे सामान जर फेटाय दे। अन कलर कसो तुंगूर साडीरो। हा। मॅचिंग की पेरन आमेरी छो, मॅचिंग। हा। तू पोतवाया वाळो चिकरन पेरीस काई? हा। पण भजन सांभळो महाराज। सांभळो। येंदूर पाच रेताणी भराय कोनी पेट। पेट। अन सावे साम नजर फेकरीच थेट, नजर फेकरीच। थेट। एक खिदी, दुसरो खिदी, तिसरो करली। आखरी मन येतो ध्यानच किदी। येंदूर बंद करन कोठे मारे सावध। पाच रे ताणी येंदूर भराय कोनी पेट मारे। नायक, पहिलो भजन सांभळो। हा। पाच रेताणी, हा, येंदुरो भराय कोनी पेट। पेट। अन सावे सामू नजर फेकी थेट। थेट। म्हणजे काई बगड वात छेई बे नाही। तू साव। पुरायेर वात छ। हा। पाच म्हणजे कुण भा? कोण? पाची पांडव र। हा बडी। पाच, पाची पांडव र। येन पाची पांडव रेर बाद येर पेट भराय कोनी। पाची पांडव रेर बाद येर पेट भराय कोनी। मारोज भाई करणार देर। पण ऊ मुड्यांगे जारोन आजी केरी। ही जर माती जर वाया करली है, हा। छो जर वेजाय तो मार मन शांती वेजाय, मन शांती। वेजाय। आजी, हा। छो करले ना। ए छोरा। ए नकली साप। बेटा तो बम काही नाही तो ना। हा। यारी नकली दिनू तो नकली दिनू करता ही मरा लागे तो। हा। हा, पाच रे ताणी तोन भराय कोनी पेट, सावे सामू नजर फेकाय तिथे। पाच रे ताणी तारो भराय कोनी पेट, सावे सामू नजर फेकाय तिथे। भजन गलत छे महाराज, सांभळे तरीक छ। हा, बडी। येन कच को, हा। धर्मराजा र, हा। अर्जुन र, भीम र, नकुल र, सदेव र। र। येन काई गरज रात र। हा। हम कच को येन जितन लाय। हम येन, हा, जितन लाय। लाय। सद हम कुणती याडीन केते। हा। या। हा। हम एक चीज लायचा। हा बा। तुला सपड कशी कुणती याडी केना की बेटा। हा। लायचो निकला को वाटन खालो। खालो। याडीर बात मान लेणू मको। हा बडी। हम पाच येन लेल दे। हा। लेल दे तो लेल दे गजब रे जाणून ये। हा बडी। आजी। मुड्यांगेन मारोज भाई कर्णधार वोन केरी ही जर मन मळगोनी। हा बडी। भोगनी होता मन पाछेती पेट भराईन तमारो। हा। आजी सावेन देखती हिंडे तो। हा। अन केरी ती हा बोलू। हा। मज जन्म मज भक्ती दिनी चुक लागो। हा बे। मज, हा। भक्ती दिनी तू, काळ्या कुंडे भांगोळी किदी चू। हा। अन मेलेर बणाई चू। हा। सांभळे चो हबालता। हा बडी। पण या अंकुश महाराज असोच लगेच भजन तयार करू। हा। किनी हबालू। मन मेलेर बणाईच कचू। हा। कारण भजन सांभळ आपू। काय? जबरीती भगती देवाळी, तू वेती काई आठरी मेलाळी। जबरीती भगती देवाळी, तू वेती काई आठरी मेलाळी। हॅलो, मंडपेम बेसो, बार बार धासला तो मेलाळी। तू परम धाय। नाही तर मातेम जुये खदारीच वाटरोच मग। परम धासे। हा। पर रेल्वे स्टेशन मैदानच। मन जबरीती भक्ती देवाळी। हा। तू वेती का यात्री मेलाळी। वा। मग कोणी लागो तो तारला। आई बगेरो तो कर्णधार। ए भाई बे। मारे सारू ही खोली खोली। भजन काही गलत छे महाराज। सेवा भाया, हेंदुरलार लागो कच, मारलार ये लागी। खरोच कोतम। हा। सेवा भाया, हा? येंदूर लार लागो। लागो। तो ये मार लार लागी। मार लार लागी। तो सेवा करेवा। मार भाळाबाईन मार नाकी। मार नाकी। मार आंगळी कटा नाकी। हा। अन मन कच तो मेलेर बाकी यात्री मेलाडे काही भोकणी। हा। तू आतरी भोकणी वेती काही? हा। तारी जुवाणी के तेरे को? हा। पण मन केती हिंडरी छू। तो कचा जुवाणो। है ना? तो ना। तू मन जुवाणी केती नी। तो जुवाणो का जुवाणो। म्हणजे तू वरसाम छी काही? कोनी? हा? तार सामचे नी आंगळी मार। म्हणजे मुद्दा सांभळ फक्त। हा। और मुद्द्यापेक्षा पॉइंटे पर बोल रो छू। हा। मन जन्मेल लाई कचू। हा। पण गोळीती बणाई कच खरोच को। हा। गोळीती जर छपच्या पर वे जाय, माटी काही काम करे, हम मरिया कधी हा। तू मत मरे। आपण मरिया काही? हा। भोकणी आपण तिकडून मेले तिथं। हा। हा? जबरीती भक्ती दिनी मन जबरीती। जबरीती। मत को मत। हा। आजी म वाया करू नी को। हा बरी। मन स्वर्गेन लेगी मन वाया रे कारण। वाया, वाया। वा, वा, वा। आली, आली। आधारी, आधारी रे लाले। बेटा, ई मार साळो का सोबत राख बेटा? ई बेटो वेगो तार साळो आज। मार साळेर मातेम किडा काढ रे। हा। आणि तो दकान बंद वेगी एखाद रे। ये ना उंच सलापे लेजा सवार। हा। ई हेट सोई नी आव। सुनील घंटीराम राठोड रेवाळ कृष्णूर येंद्र सामती हमेन 200 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भाया, जेता भायारो आशीर्वाद। हा। मन वाटो तो फेन मको येर। हा। फेन मको बरोबर छ। बरोबर। ई बोर भाई यात्रा में तो निकले हा। कोनी मला। मग केरो छु काई तो आता सोई नी आव। हा। टांगे हात बांधन सलापे फेकून लागत छु। हा, वही बात बरोबर। हा। आणि गत कस वेदरी? कस? मन फसावून केरी। हा। मन फसावून केरी। माटी रेतानी कचो को। हा। माटीन जन्म दिनीच कचो। दिनीच कचो। ए बोकरी, तोन म जन्म दिनो छु। हा? आजो तू पुराणे माई आयरी वेतो तो। हा, तो थेच साहेब। तो थेच न तो मन कर। तार पुटेम लोई आवगो आज। अरे। अनु काही जे आज जे बसगो, घणे दाड बसगो तू। सेवा भाया, हमनेन मत काही करेस रे बाप। हा। आणि मार ज्यादा ओपर जीव छे का? तोर मरच्या कुटजू कुटज आज। मरच्या कुटजू। मार उचेरी पर जीव ज्यादा छे। हा? मार हेटेरी जीव ज्यादा छे। बापू, म्हणजे नवरा घासा। म्हणजे मार हेटेरी पर जीव ज्यादा का केरो? हा? मन घणा आवडच। हा? मन का आवडच केदू काही? हा? म्हणजे अनु तमेन अवघड वाटे, का आवडच केदू काही? मारे साई गमे नी रोन। आज भजने मा जाऊ। भगती देवा रे, तू। चले गो तो बडा भारी वेला। थोडू भेने न कोण दुचुर जाळे तो। मामा, भजनेर कडवा कुछ। हा। आळी, गाळी येन भजन कर। हा। बड़ा सो बम काही। आवाज लागत भजने। वो रेल्वे स्टेशन सामने जान फेंकिए। अरे ये दो टान बाहर काढ तू। कारण भजन सांभळा महाराज। हा। येरो नाम छ रा नीला। हा? अन म चले गो तो एरे पडच वेला, पडच। अन म दिकावणी बी दिकावणी। येरे ऊपर मेल चल कडा। येरे एक एक तुटत हाडका। काई छोरी बी पेर मेली सारे। म्हणजे ये माई वेला का पडत? हा? मग संगीता परच का मन प्रेम केदू काही? काही? मन जास्त ती जास्त संगीत आवडत। उचेर आवडे नी मन। हा। हा। ओर वजन ज्यादा असं, तार काढच काटो। हलो काई छे? हा। मन ऊ कावडच के तू काई? हा बनी। मन ऊच आवडच ज्यादा। हा। मन वोन देर छोडू वाटे नी देर। हा। पण म जर वोन छोडन चले कोनी। हा। म जर वोन छोडन चले कोनी। हा, तो ओरे माई अतरा वेला पडच नी। हा। किडा पडपडन मरस, किडा पडपडन। बरोबर। आत्मा असे नवरा। हा। कुडी असे, हा, नवरी। नवरी। म नवरा छु, आत्मा म्हणजे म नवरा छु। हा। आणि कुडी छ। कुडी। ये माईती जर चले कोनी। हा। यार गती काई वच। हा। आणि पस रोवू छु। भारी कास रोवू। हा। ए या। हा। आजू। वा, वा। बाजू आज मावरे। शाबास। नायके बापू रे आगरे मा ऊ गती वच। तू यहाँ तो कर। अतरा वेलाती ढावलो बोल रे सा। तू ह्या करन तो ठसकारा मोड। एक पुरावाच भाऊ। हा। ई पुरावा देरोच करतानी केरो छु। हा। म जना ये माईती जर चले गो। हा। जते ताणू जीवडा मा जीव। आवा। आणि होते ताणू किंवा होता ताणू। किंवा। वेंडी वेगी अकाल तारी काम करेनी वेंडी। हा, वेगी अकाल तारी काम करेनी। छोरा काई करेनी। भाई न समजारो तू तो मन मुरेनी। तर हमारे चैनल विषय पर गोविंद किशन पवार हमारे मामा सामते हमें ना 101 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भाया, जेता भायारो आशीर्वाद। कंटीराम रामा राठोड, रेवाळ कुसनूर तांडा, हमारे मामा सामते हमें ना 101 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भाया, जेता भायारो आशीर्वाद। सौभाग्यवती अनुषाबाई मारुती जाधव यांचे सामती 101, धन्यवाद। सेवा भाया, जेता भायारो आशीर्वाद। अन बाई का जगह मुद्दो मांडगी। हा। बाई को? हा। मुद्दो मांडी तम सांभळे छो। हा, हा। बेन भाईरो वाया लगायेर छ। लगायेर छ। सांभळे काई तम? हा, बरी। बेन भाईरो वाया लगायेर छ। छ। बेन भाईरो वाया लगायेर छ। हा। अन पाणी लेन जायेर छ। हा। पाणी लेन जायेर। जायेर छ। पण, हा, न नदीरो लायरो, हा, न कुलेरो लायरो, न खाळियारो लायरो। न खाळियारो लायरो। पण पाणी लायरो। पाणी लायेर छ। हा। पाणी लायेर छ। छ। ओ होमेम आजी लकडी लागच कच। हा म्हणी। होमेम लकडी लागच। लागच। ए दोई उत्तर आजी दे जाऊन तिसरो प्रश्न लाग जाऊन। हा। ठीक आहे, सोपा समजल की नाही? हा म्हणी। तार उत्तर केन हम काय, हमने ना आयो तो किया काय? तू कच को तो कु किया? विवेक विचारे लकडी छ। हा। विवेक, हा, विचारे लकडी छ। हा। आणि 17 विरो पाणी छ, 17 विरो। पाणी छ। बेटा मांस लेकू जाना। हा। अंडा भी लई लाना। हा। गोश्त भी लई लाना। लाना। पण मांस ले बिगर नहीं आना। नहीं आना। समझ गो? हाँ। पण तू समझी कोनी ये भा? हाँ। म्हणजे ना ये भजन मुद्दो मांडो ते दोई बेंडे पक्क। म्हणजे भजन भी बडा मारो तुला। काई? खेळू काई रा, ये घेऊन पलाय तू काय? ए, खेळू काई रा, ये घेऊन पलाय तू काय? ए, खेळू काई रे, असे घेऊन पलाय तू काय? खेळू काई रे। मग वायार अंगत तयारी करणार। कोनी। हा? ऊ नरवेली का जको याडीन जलम दे मेली। हा। भाव, भक्ती, भक्ती। भाई बेनेर वाया लागच, मन मान्यच। हा। भाई बेनेर वाया लागच। मान्य। वाया माई काई काई लागच, म जनाच केगो। हा। चार थोनी डागळोच। हा। चार समदी डागळो नाक मेलेच भा। नाक मेलेच भा। अन वेतडू, हा, मोरेर माते बेटोच। हा। अन नरवेली याडीन जलम दे मेलीच। हा। अन धान खायती वराडेवाळा मरगेच। ये भोगणे दुसरंच काय? हा, भंडारो खाई। तमेन वाया लगाय छे। हा। अब देखा कु वाया लागे छे। हा। केनो काई रे, असे, ए, काई रे, असे, विचारो मारे कने ना। हाय रे। म्हणजे आपणच बेकार छा काई? हा? आपणच बेकार छा काई? काय? आणि येंदूर धंदा म्हणजे बाईमिक्यार धंदा काई आचेच काई बा? हा? ये जाऊ का येंदूर धंदा कसे? हा। मार बाईमिक्यान एक दन असो मारो मग। हा? हा? हा। असो मारो। हा। मार बाईमिक्या मन केला। काई? मग अतरा सदरी चुक लागो, तू मारो ची का? हा। तू सदरी चुक वात मान्यच। हा। पण तार मुंडो सदररो कोनी, मुंडो सदररो कोनी। तार मुंडो जर सदरगो मको, हा, तू सदरगी, तू। सदरगी। ये तो मुंडा आचेच काई, मुंडा। अब देवा तो झंडा घाल मेलेचा, मंदिर बांधेन तयार छ। हा। माटी चले जाय। हा। बना लेणो। हा। भीमराव मामान सरी कोडी चले गे। हा। ए बाबा, हा, कोडी तार भीमराव मामा गोविंद होटो मेल हानू के देणो। हा। डिग्री आव छोटोच। हा। पण ये हानू के। हा। एक टांग आंग। हा, एक टांग लार। एक टांग लार आणि एक कडे फात। हा। कपाळे आटी। कपाळे बे आणि एक हात कजो कपाळे। हा, माकाले। कत जारोची तू? कतरी वाट देखरी छू। कत जारोची तू म्हणजे? कुत्रा। हा? कुत्रा, कतरा। कत जारोची तू म्हणजे कतरा? कतरा। कतरी वाट देखरी छू म्हणजे? कतरी। हा म्हणे महाराज। बस माटीन तम कतरा कियो, माटी काई कमी झडी पिये काई? हा, वही कतरी केलेरी छे। हा, ही बात बरोबर छे। हा। येंदूर धंदा वसे वेगे। हा। ये काई सोपाच काई है? हा, हा। येंदूर धंदा वसे वेगे। हा। आपणे कनती तयार हुई जो आपणे चमकारीची। हा। आपणे कनती तयार हुई। हुई। आणि आपणे चमकारीची। नया गोत्रा तीच कोनी। काई? माटीन कतरा केवार माटी कजो हाते में भाटा लेना है। हा। माटी हाते में लकड़ी लेना है। आहे। एकच काम करणू तो। हा। या, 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 या। ए गोल्यार बाबा, हा, हा। कालेन मुखेडेम दवाखानो करायची। हा। आणि मते, मत, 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 मत। मातेपर्यंत हात फेर दिनी को माटी हाते बाहेर भाटा पड जा, लकड़ी पड जा। पड जा। मन मारेचीच का तू? मन मारेचीच का तू? मन मारेचीच का तू? तार बापेर वीस तो मारेच। म्हणजे हम काय हमार बापेरी काय दुसरे बापेरी काय? पण जेरवास चोटे पणू करण कचो। पण चोटे जर हुकाय रही है, हा, तो मिठो बोलती जाओ। हा, बढिया। हमार मुंडो सदरगो। मिठो बोलो यार। आणि के पुरता कोनी महाराज। हा। आपणे कन टू व्हीलर गाडी शेर कन छ। हा। टू व्हीलर गाडीरे माई मुंडी माई चाबी घालायचं का लाटी चाबी नाकाचा? मुंडी मा। मुंडी मध्ये नाकाचं। हा। मुंडीम चाबी जर लागली, हा, गाडी। गाडी चालगी तो रनिंग लाग जाव। लाग जाव। जू हेर जर मुंडीम चाबी जर घाल दिने नी, हा, तो गाडी चालेन लाग जाव। पण बाईमिक्यार दिमाग कमी रच। हा। बाईमिक्यार दिमाग कमी रच। कमी रच। कारण कसं हम दोई जणा जारे वाटवे ना। हा। वो श्रावण सोमवार कसं महादेवेन धोकेन जारे। हा। मार बाईमिक्यार कसं थोडा मातो कमी र। हा। मार बाईमिक्या महादेवेन की। की। तू भोळो छी का लागो? हा। ए भोगलो। ए, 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 काढ रे भरभर। गडबड करो रे। हा, 1.5 रुपया भजन्याच्या इथं केवढी पडणार होती? सोजनी गोदडी मेल मेले सोजनी। हा, बरी। मार बाईमिक्या महादेवेन केरी। हा। प्रभू तू शेन पाहिजे का लागो? हा, बरी। पण एक काम आज कर का लागो? हा। मन तीन वरदान दो। हा। महादेव तथास्तु के लागो। हा। पण महादेव के ती मांगले रे मार बाईमिक्या। हा, बरी। मार बाईमिक्या रेन के लागी, मग मांगू चुका लागो। हा। पण मन सोपा मत देस का लागो। काई? जना महादेव रेन आटी कीदो। हा। तू मांगरी ची नी का लागो। हा। तार सासून का लागो, 10 पट कजको ताजी जायदा दू चुका लागो। दू चुका। तोन मान्यच काई? हा। हाव का लागो। हा। मार बाईमिक्या पहिलं 1 करोड मांगी। हा। मार बाईमिक्या, हा, 1 करोड रुपया मांगी। मांगी। भगवान कजको तथास्तु के नाको। के नाको। आणि मार याडीन कजको 1.5 करोड आव। हा। मार याडीन 1.5 करोड। म्हणजे 10 टक्का दुगणं आवगे। हा। 1.5 करोड आवगे। हा। मार बाईमिक्या विचार किदी, भक्ती म किदी। हा। श्रावण सोमवारे उपवास म पकडी। हा। आणि मार सासून का लागो 1.5 करोड ज्यादा रुपया आयच का लागो। हा। आणि दुसरा प्रश्न मांडी। काई? हे प्रभू का लागो। वा, वा। मन अतरा सुंदर बणायची का लागो। काई? हे देशेरे माई का लागो, पण देखतेच रेव। हा। भगवान तथास्तु के नाको। वा, वा, वा। मार बाईमिक्या सुंदर दिसाई दे। हा। पण भगवान पहिलोच के मेलो तो तोन दुचू। हा। पण तारपेक्षा सासून 10 पट दुचू का लागो। हा। मार याडी कच वरपट कच सुंदर दिसा। दिसा। विचार किदी मने माई। हा। आबा असो छ कलागो। हा। एकच प्रश्न रेगोच कलागो। कसो? मार सासून कलागो, मारोच फळ मोडरोच कलागो। हा। पण येन फसावून कलागो। मार सासून, हा, फसावून कलागो। फसावून। हे भगवान, आखरी प्रश्नच कलागो। हा। मन कलागो। हा। थोडसे हाट्याट द कलागो। द। हाट्याट। मन एक पट तो दी पट। म्हणजे मार सासून दी पट हाट्याट वेणू। हा, वेणून मर जाणू। वो मर जाणू। हा। आणि वरच मन मर जाणू। काई एक पट हाट्याट करच काई? हाट्याट सारखोच। पडो दणको कचको किदो को पचको लेगो। समजगो? हा। बस मांगेर बाई मिगेर माई भेजो रे। हा। म्हणजे तुला अक्कले कमी रच। हा बरी। भेजो? हा। कमी रच, माटी माटीच रच। हा। माटी? माटी। माटीच रच आणि बाई बाईच रच। हा। माटी कसं को पावर किती आहे? हा। ई तेच खलच माटीनं। हा। ई? हा। तेच खलच माटीनं, बाईच खलच काई? का खलेनी? का खलेनी महाराज? म्हणजे तू ओर सामती चिक मार। मग तारा सामती चुपडा तोन वाते पुछले रोज। म्हणजे राष्ट्रवादी चले गोची काय? कोणी पण दोई भेळ बाळाचे। हा, होय। मार सामती तुझं ना? हा। त्या परबाती पिसा कमी देऊ। हा। कारण संत महात्मा के महाराज, हा। पछू वेतडू कुणसो छ? कुणसो छ? आणि ब्राह्मण कुणसो छ? मन केन जावळो छ महाराज। हा, हा। हे भोगणे दोई भाई नाही नी काही। हा? मारकंती उत्तर मार मन केन जावळो छ, नाही नी। रातभर जरी येऊन बजत बोलार का लागरो तू बाई नस कधी? बोल रो कोनी, बोला रे कोनी? हा, होय बात बरोबर। हा, म्हणजे तू बोल का केरो? हे तरी केरो, करता नाही केरो। उधाणे जारे आग कुदरो छ। कारण संत महात्मा के महाराज, हा। काही के? काही? जिवळे माया तरी असो काम करोचो। करोचो। असो काम करोचो। वा। कधीतरी भेटे जन कळ जाव, भेटे जन। कळ जाव। नरवेली बेटी रे कुळ। वर फेरे जो फिजे नी रुळ। हा, हा, हा। ते तू काही रे। बेली ना भराए बुकावेला। ते तू काही रे। बेली ना भराए बुकावेला। ए, ते तू काही रे। अशी बेली ना भराए बुकावेला। ए, ते तू काही रे। अशी बेली ना भराए बुकावेला। हा, आणि मार्क जो टोटल पुरायेर वाच मामा। वा, वा। केणू काही रे, वेंडीन बलाय काय म्हणजे डायरेक्ट कोनी केरो। हा। हे सभा मध्ये वेंडीन बलाय तेच कोनी। हा। हे गंगान कोई कोनी बलाय ते। हा। जबरीती के जो हातेरे माई थाळी नाही। वा, वा, वा। एन को हीच कोनी बलाय। हा, हा। पण देखून, हा, मार सोबत कोई वाया करू पण जबरीती धणी करे। वा, वा। ई जबरीती माझी जबरीती। जबरीती। जबरीती मांगेर बाद बी। बाद बी। जबरीती मांगेर, हा, बाद बी एन पुर्या कोनी। हा। पुरायेर वाच। हा। के पुरता कोनी महाराज। हा। सुंदर असो विषय मांडगोच। हा। अजू वेतडू कोण रा? कोण रा? अरे नरवेली कोण रा? नरवेली। कोण रे? वेतडू भारी ठरे वीर बाबा। वर नानक्या तो थर परदान। हा, हा, हा। ए खेडू आबा काई रे, अजी रे नीरा भराए बुकावेला। खेडू काई रे, अजी रे नीरा भराए बुकावेला। हा, हा। तर टाइमेर अभावी आताच मारे नानक्यासे कार्यक्रम समाप्त करतो। सेवा भाया जेका मारो आशीर्वाद हमारे भजनेर पर है देणगी।